तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप सब्बो झन के का टीवी न्यूज चैनल में। तो संगवारी हो, माहौल चलत है चुनाव के, अउ आज बात करबो चुनाव माहौल के। तो संगवारी हो, हमर संवाददाता बुधारिन के डौका हा जी, जी, जी। गांव में, छत्तीसगढ़ के एक ठो छोटे से गांव में, जिहां चुनावी माहौल आगी उगलत हे। हाँ, तो बुधारिन के डौका, का स्थिति है वहाँ के? तो तिथि आज फाल्गुन शुक्ल पक्ष 5, दिन रविवार, बुधवार, मंगलवार। अबे साले, स्थिति, तिथि नहीं, स्थिति है भगवान। मैं कैसे जानूं, मैं खुद के बाहर के हरों, यहाँ का माहौल का चलत हे कैसे बताऊं मैं? अबे साले औलाद, मैं भी जानत हे बाहर के हरस, लेकिन पूछ, तोर काम हरे पूछना, ओकर मैं तोर पैसा देथों साली, इतना मार पड़ी ना तोला। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, जल्दी पूछ के बता। हाँ, तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ला रूबरू कराथन यहाँ के चुनावी माहौल के। और वो देख झन बबा दिखत हे, हमन ओकर से जाके पूछथन कि यहाँ के माहौल कैसे चलत हे। तो आप से रूबरू करवाथों मैं। हाँ, तो काका पाँव परत हों गा। हाँ, तो बबा आपसे हमन ये जानना चाहथन, हमन का टीवी न्यूज चैनल से हन, तो बबा यहाँ के झन खड़े हे? का कहे बेटा? अरे बबा, यहाँ के झन खड़े हे कि पूछत हों। यहाँ एके झन तो खड़े हे बेटा, ये दे, कोई तो नहीं दिखत हे रे। अरे यार, मतलब यहाँ सरपंच चुनाव में के झन खड़े हे? सरपंच चुनाव। गांव में बेटा, ये दे मैं खड़े हों, हाँ, हाँ। और ओती वो बगल में, और वहाँ ऊपर पारा के एक झन हे, टूरा दिखत रहिस ओदे। जी, जी। हाँ, तो संगवारी हो, यहाँ तीन झन खड़े सरपंच चुनाव में। और बाकी मन ह सुते होही, तो बैठे होही, हमला का करे भाई बाकी मन से। अरे काका, तोला वोट डालना है कि नहीं ये साल सरपंच चुनाव में? कोन ला वोट देबे ते हा? अच्छा, वोट कहा था, वोट। देख बेटा, धरती एती ले ओती हो जाही, आसमान ले पानी निकल जाही, चाहे बिहान ले आगी उगले, लेकिन मैं वोट सिर्फ और सिर्फ हाँ, हाँ, बोल, बोल। मैं वोट सिर्फ और सिर्फ तोला दूं। अब मैं खड़े च नहीं, मोला का वोट देबे ते? अरे इसने का देखा बेटा, मैं बोल देव ना, मैं तोला दूं, मतलब तोला दूं, चाहे कुछ भी हो जाए। तोरे कैसे पूरा दिमाग खराब कर कर रखे, खड़े नहीं कहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, अगले न्यूज ब्रेक के बाद भी इतना तुम्हारे ठीक कैसे। ए, निपोरवा मोला काबर मार के रेंग दिस का, तो मैं तो उचलो वोट दे रहा था। अब नहीं दो, कोई नहीं दो, जा। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही, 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 हाँस दिसे। सबो कोई ला जय जोहार, जय जोहार, जय जोहार, प्रणाम है सब कोई ला। तो देखो गांव के प्रजा हो, ये साल मैं सरपंच चुनाव में खड़े हों, अउ आप सब झन के सेवा बर, आप सब झन के आशीर्वाद पाए बर मैं ह चुनाव में खड़े हों। एकर बर योग्य प्रत्याशी चाहिए, अउ वो योग्य प्रत्याशी मैं हरों। सरल, सुशील, मृदुभाषी, मिलनसार, जुझारू, झगड़ालू, हरामी प्रत्याशी, मतलब अच्छा प्रत्याशी हरों। तो अपन कीमती वोट ला मोला दुहू अउ जितहू। भैया, तो एक कन पिज्जा खावा। अरे, चल, आज के सभा कैंसिल। अरे, चुपचाप रहन दे, तो तोला का बने दूं मैं। जी। ठीक है, वोट मुही ला देना है, समझ गए ना? सबको बता दे इसने। हाँ, ठीक है। भैया, एक कनी। अरे यार, ये धर, चुपचाप धर। भैया। अरे बाप, धरे दे। ए भैया, थोड़ा से। अरे, ते कत्तिक भी बे। अरे, ये दे धर। लेकिन ते देख, चुनाव बर सबले ज्यादा तोर बर खर्चा करत हूँ मैं, हमर चुनाव प्रचार में कोई कमी नहीं होना चाहिए। ते देख ना, जितना मार पड़ी तुम्हारा ला। ठीक है, ठीक, पूरा प्रचार प्रसार बहुत तोरे दिखा, तो पूरा मैं जेला पास तेला कहा दे तो सब। हाँ, चल ठीक है, मैं चुनाव प्रचार करे जात हूँ, ले चल, ठीक है। बिल्कुल, बिल्कुल। अरे पाँव परत हों काका, पाँव परत हों। कांदा खा बेटा, कांदा खा। देख काका, ये साल सरपंच चुनाव में खड़े हों आप मन के सेवा करे बर। तो काका, आप मन के कीमती वोट ला दे के आप मन मोला अपन सेवा करे के एक बार मौका दो। अउ ये दे मोर चुनाव चिन्ह हरे, 1 नंबर में हाबे लकड़ी छाप, एकदम याद रखू, लकड़ी छाप हरे मोर चुनाव चिन्ह, 1 नंबर में मुहर लगा के मोला जिताहू भाई, देख ले रहो। ओ सब तो ठीक है बेटा। देख बेटा, हमन तोला वोट नहीं देबो त कोन ला देबो रे? ते पढ़े लिखे गंवार जी, जी, हस, बिल्कुल, बिल्कुल, हस, विकजित हस, हरामी हस, तोला देबो वोट हमन? तोला जिताबो मतलब जिताबो हमन, साफ साफ मोर कहे के मतलब। अरे जीतेगा भाई, जीतेगा, ये भैया जीतेगा। तेल टीपा जिंदाबाद। अरे काका, तो कैसे कहा? हे भगवान, तेल टीपा जिंदाबाद। अरे काका, तेल टीपा मोर चुनाव चिन्ह हे, वो बगल वाला में खड़े, मोर अपोजिट में खड़े, तीकर हरे, ते मोर प्रचार ला ते उकर में कैसे कर देबे काका? भगवान, पैसा वैसा सब दे दूं भगवान। अरे हाँ। मोर प्रचार करते कैसे करत हस गा? लकड़ी छाप हरे मोर चुनाव चिन्ह, एकदम याद रखबे, 1 नंबर में हावे, मुहर लगाना है तोला, वो ओकर प्रचार कर। हाँ, ले, ले, चल ठीक है बेटा, लेकिन मैं थोड़ा बहुत खर्चा पानी। हाँ, हाँ, सब खर्चा पानी मैं तोला दे दूँ, ठीक है, लेकिन ते मोर प्रचार कर भाई, ले ठीक है, अभी जात हों, देख ले रहो। हाँ, चल ठीक है, ठीक है, बिल्कुल प्रचार प्रसार अभी चालू कर देते मैं। तेल टीपा जिंदाबाद, जिंदाबाद, तेल टीपा। और अरे, जे पाए ते मोला मैं इसला मार दे। तोरा ही दिखता है, हट। अरे यार, आदमी गए भाई। अरे बिड़ू भैया, नमस्ते, नमस्ते। जय जोहार, जय जोहार। जा, जा, जा। देख बुडू भैया, मैं चुनाव में खड़े हूँ, जानत हो आप मन ह। पहला नंबर में हे मोर लकड़ी छाप करके, तो देख ले रहू। हाँ, वो सब तो ठीक है रे बाप, लेकिन अरे लेकिन वेकिन कुछ नहीं, लेकिन वेकिन कुछ नहीं। ये दे धर। अरे नहीं, नहीं, ये सब नहीं चलेगा रे बाप। अरे अपन क्या बता रहे, लेकिन सुनो। लेकिन, अरे, ये लो पाँच और। अरे नहीं लगता रे बाप, इतना नहीं देने का। रख ले। लेकिन मोला तो मन देख रहा है। नहीं, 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 नहीं। अरे दे रहा तो दे दे, ठीक है। ले जात हूँ ज्यादा, हैं? लेकिन अपन ये कह रहा था कि अपन का तो वोटिंग लिस्ट में नाम है नहीं रे बाप, अपन मुंबई से आया था। हैं? तोर दे पैसा दे, मोला दे वापस दे। हैं? भाग गेली, तोरा तो नहीं, ठीक से, ठीक है। भैया। अरे घुंघरू तो फेर आ गे। भैया थोड़ा बहुत पिए खाए। अरे बेटा मैं काली दूँ, आज मोर पूरा दिमाग खराब है, ठीक है? ठीक है, मैं कहा बिल्कुल ठीक है, हमन वोट नहीं देना, मैं कहा ठीक है। अरे बाप मैं दे तो, ये दादा, ये दादा, ये दादा। ये आदमी गऊ ना, अतना दिन ले खर्चा कर दे, एक महीना हो गया जब ले चुनाव में खड़ा, तब ले आके पियत हे मोर कर, आज नहीं दूँ ना, 50,000 ले ज्यादा खर्चा हो गया, पूरा वोट खराब कर दी। ये दे दादा मोर धर, ये दे, ये दे धर, लेकिन देख काली चुनाव हरे बेटा, कल चुनाव में जाना है, तोला वोट देना है, पी खा के एती तेती मत हो जाए भैया, जय जोहार, जय जोहार, ले जा बाबू। अरे यार, चल दादा, आज के वोट तो बने असन सकलागे सन लागत हे, सब कोई हव हव तो कहत हे, लेकिन समझ नहीं आत हे का दिही का नहीं देते। हाँ, ये सब तो ठीक है भैया, लेकिन हमर अपोजिट में कोन खड़े हे तेकर? अरे वो दे देखत हस ना, वो दे, वो दे, छोटे बड़े बाबू वही हे तरे। देखो संगवारी हो, ये साल मैं सरपंच चुनाव में खड़े हों, अपन कीमती वोट देके मोला पंच बनाहू और मैं जीत के आंगनबाड़ी कार्यकर्ता बनना चाहत हूँ। जय जोहार, सबो कोई ला प्रणाम करत हूँ और कलेक्टर पद के उम्मीदवार हरों मैं, हाँ। जय जोहार, जय जोहार। देख ना का का अंते तंते बोलत हे, चुनाव में खड़े मोर से टक्कर ली निपोरवा। अपन कीमती वोट ला कोई ला मत दो, एती बिल्कुल जाने मत दो। चल ना देखथन बेटा कल कैसे करथे, कल तो रिजल्ट आने वाला, सब तो कल वोट देने वाला है। चल ठीक है, ठीक है। भैया, तो जानत हस मोर वोट कितना कीमती है तेला। तो को करी। ए दे धर घुंघरू बेटा, आज भर अउ, और कल चुनाव हरे ते जानत हस घुंघरू बेटा, कल एती तेती नहीं होना चाहिए, आदमी मन ह फुल चुनाव प्रचार कर। अउ देख भैया, वोट तोला नहीं देबो, कोन ला देबो? हमन घर के डौकी खड़े रही है, हमन तुहीच ला देबो। कल के वोट ह अच्छा रिजल्ट आना चाहिए, ठीक है? जय जोहार। ठीक, ठीक, ठीक। ओ, जा, जा, जा। हे भगवान, आज जीत जाओं मैं, हाँ, अतना खर्चा करे हों मैं, हाँ। कोन वसूली? भैया, हमर चुनाव के रिजल्ट आ गे। अरे आ गे। हाँ, जल्दी खुशखबरी बता। हे भगवान, खुशखबरी। भैया, हमन एक वोट ले हार गे, पूरा दिमाग खराब हो गे। एक वोट से हार गे मैं, इतना खर्चा करे के बाद भी, हे भगवान, का कर, मोर छाती फाट गे। हे भगवान, इतना खर्चा करे के बावजूद कोन एक आदमी मोला ठग दिस भाई, एक आदमी अगर दे दे रहते, ते आज मैं जीत जा रहते हों। हे भगवान। भैया, जय जोहार। भैया, एको कनी पिए। साले, ते वोट दे जा रहे कि नहीं जा रहे रे? वोट? काय का वोट? कब डालना है वोट? मैं वोट तुहीच ला दूँ, मतलब, तू कोई एती तेती नहीं जाना है, मोर वोट सब तोरे। साले, तोरे सेती तोर ऊपर अतना खर्चा करे, 50-60 हजार ले ज्यादा खर्चा करे, तोरे कारण मैं हार गयो रे। का मतलब भाई, तोला अतना पियाय खवाय? खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो आप मन ला कैसे लगिस तेला जरूर बताहू कमेंट बॉक्स में। और बहुत बहुत धन्यवाद सब झन ला कि इतना समय निकाल के मोर वीडियो देखे हो। और चुनाव के माहौल चलत हे तो ये मात्र एंटरटेनमेंट बर बना रहे हों वीडियो ला, अन्यथा मत लूहू, आप सब झन से क्षमा चाहूँ कुछ गलती हो गई तो। और अच्छा ल चुनहू, सच्चा ल चुनहू, एक भी वोट छूटिस मतलब सरपंच के कुर्सी टूटिस। जय जोहार, जय छत्तीसगढ़। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 ही। सबो पहले जय जोहार, प्रणाम, प्रणाम संगवारी हो। देखो, अपन वोट ला एती तेती झन जान दुहू। मैं सरपंच चुनाव में खड़े हों त वोट मोला दुहू और भारी मत से विजयी बना के मोला पंच बना दुहू। और मैं अपन प्रचंड बहुमत से आप मन से जीते के बाद मैं अपन आप ला आंगनबाड़ी कार्यकर्ता बनाना चाहत हों। वहीं मैं अपन आप में सेवा देत देत आप मन से कलेक्टर बन के मैं हा सरपंच चुनाव में खड़े होना चाहत हों। हाँ। सहनशील, जुझारू, झगड़ालू, हरामी प्रत्याशी, माफ करहू, मतलब जुझारू। वो सब तो ठीक है बेटा। देख बेटा, हमन तोला वोट नहीं देबो त कोन ला देबो रे? ते पढ़े लिखे गंवार हस, सोक्ष हस, विकजित हस, हरामी हस, त तोला देबो वोट हमन। तोला जिताबो मतलब जिताबो हमन, साफ साफ मोर कहे के मतलब। अरे जीतेगा भाई जीतेगा, ये भैया जीतेगा। तेल टीपा जिंदाबाद, तेल टीपा जिंदाबाद।